बेटा फरोगसी। अनुरा बा। अनुरा बा। अरे फरोगसी। लागी तो कोनी। अरे ठोकर आई है, मारे कानी लागी है। थाने मूं कीतो को के बारे मती जाओ, बारे मती जाओ, तो ही थे तो बारे, बारे, बारे। अरे मूं तो पछे बाथरूम में बंद में जावा गयो तो रे। बेटा ला गेडियो ला बारो। बेटा मारे बेटो फरोगसी। ओ बेटो, बेटो थारो। थारे लागी तो कोनी बेटा? नी लागी। ले हाल हमें मने घरे ले जाओ। मारो तो जीव फेरी पो खादो, आवे ने कहियो, बा हेठा पड़िया। ए राम, ठोकर केड़ी आई है। बेटा फरोगसी, थारे तो नी लागी? नी लागी। हमें बुढ़ापा रा दन खोटा है, न्यारी माँ। हाय जपो, हाय जपो, थोरे तो बस जिंदगी में हाय जपो ही से। अरे घणा ही जमो करवानी पड़ी है, पण वी मने वापरवा नी दे रे, हे कितना आगा जाओ। अरे पछे मूं कोई करूं है? बाथरूम रो तो आडो बंद रे बंद देखूं। बेटा, हाँ, फरोगसी बेटा। हाँ। आ लोन सोरी हाथे थी जन ठीक नहीं वटे ही थे तो। बाटी जुगत आवे रिया मारा। अरे, मां, आली दे। हाँ। बा, हेठा, हेठा बा। ए बेटा बींदणी, ए बींदणी। जा, जा बाई हेलो कर लेना। ए बींदणी। अरे। हेला करूं, अरे, काकरी नी उड़े, अइयां नी जप देणी पी, आव मारे, आव हाका करे तो। कई लियो, ऊको क्यों दौड़ दौड़? अन्यारा भाई हेठा पड़ गया। तो कई करूं मैं, ना तू बारे के वास्ते जावे, जरा तो रो तो फिर बारे। फरोगसी कटे? फरोगसी की आवे। रो तो फिर हैंग दिन, हैंग दिन रो तो फिर। घर कोनी गई? मैं तो 11, 10 और 11 आटे मारा गळा घाले 11 आपस मार तो साथी को तो को है नी नोर। मने उणी दे कोनी कोई के। आ कोई के तो ने है मुड़ी जे जागता मोय हूँ तो थई। थारी बात हासी है। हमें थारा होरो जी ने ऊबा तो कर। मार तो को है यार जुड़ा लंबी जुड़ा। अरे बेटा, ये कर वो कर मने हाथ। मार तो कोनी है। कटी देर गळे घाली है, छाती को मरे तो पापो कटे। बा घड़ी रियो टूपो देन मारू आगो। वे तो 11 देसावर और मारे कड़ो टापो गळे घालने गया, इंस्टाग्राम चलावणे हारे कोनी है। मरे आगे दुख तो मिटे, दुखी होगी मैं तो इना आगे। आ कहूं के है बींदणी, मने हुणी दे कोनी है। ठा पड़े थाने। हमें सोरो करे वे तो आयो नी करत। सोरो ही काटा कमा कमा कतरा रुपया भेळा करी, यो ने माँ बाप घरे एकला है। अणो न मळे ना हो के चार दन मन री बात करे ना हो के कोई कोन, अपण जीवा में धूड़ है। छोरा ने फोन कीधो कोनी थे? कीधो, बुआलडी ने कहे तो लगावा रो कोन लगायो। मैं तो भगवान मौत परी दे तो हो रहा हूँ। अरे फरोगसी, बेटा फरोगसी। हाँ, तो स्कूल की है। स्कूल की है? हाँ। अरे उन्हें कोई। हाँ। अरे बींदणी ने क्या कने कोई रोटी वोटी लावे, पानी पावे। हमें क्या नी रोटी खाने उन्हें हुजे कोनी। ए बींदणी, ए बींदणी। अरे कहूं दे, ए घरे कुको कियो तो जोर जोर। थारे होरा रोटी टाइम हुई है। तो भापरिया ला, थारे होरा रोटी टाइम हुई है। आटे रोटी है कोनी। रो कांई कहूं के। अबे थे ही है, जाण बूझन कहो, है होंबळियो। ए बीनणी। पाणी रो के कदी, पाणी रो, पाणी आगो पाड़। ए बीनणी। ए कांई रे, बेड़े घोड़े, छाती कूटो, भोगी लात ने मार। पाणी पा थोड़ो थारे होरा जी ने। आगे होर भरिया पड़िया, जान डुबकी मारा दे कर माय। ये तो दिया छाती कूटो, मरो मरी कोने, पर टंकी मार दबा दे मुंडा माथे। अरे कहूं के बीनणी। अबे थे ही जागता हमें रेवा दो है, मुणियो है, कांई नी कहणो रियो है, यूं कहो। पाणी रो कांई कियो है? के होद भरियोड़ा है, मोए डुबकी लो। हैं? हाँ। हाँ तो जीते जी मारे डोकरा ने मारेला। ए, बीनणी! बीनणी ने बुला। ए, बीनणी! अरे बेटा, अरे मूं मरूं परो बेटा। सोरा ने फोन कर, मारे बेटा ने। अरे सोरा बेटा को आज आवे तो काले आवे। ठीक है नी? हाँ। कांई को बेटा ने? अबे टाबर मां, मूं मरूं परो। अरे। एक बार तो बात खराब है। तो है कांई बात, कांई करो, मने बता कोनी। उन्होंने टाइम कोनी 1 मिनट रो ई। बेटा बीनणी, एक बार मारे बेटा रो मुंडो बता मने। अरे मर जाओ तो बाकी सब सिस्टम है, आजकल सब ऑनलाइन सिस्टम है। अब इवेंट वाला फोन कर दूं मैं। अरे बेटा, बेटो घरे नी आयो तो मारे खंदो कुण देई? उन्होंने टाइम है कोनी। अब आवे इवेंट वाला फोन करूं, रोड़ा वाला भी आ जाई और लकड़ियां वाला, खंदा देण वाला भी आ जाई। उन्होंने टाइम नी है। ए बेटा, यो काम नी हाले। ए भले की भी करो, वे नी आओ, उन्होंने 1% भी टाइम नी आणा। अरे बूढ़ी परी जमाने रो कोई ठा नी पड़े, आज है रोज रो नी, बेटा फोन एक बार तो कर दे। अरे आगे पगे पड़ूं, एक बार मारो बेटो हुआ। अरे मारा आगे नाटक नी करना है, पगसा मने आवे कोनी। समझे नी? अरे बात सुनो, थारे बेटा ने तो आवणो टाइम नी है बिल्कुल भी, ठीक है? लेकिन इवेंट वाला से फोन करूं, थोड़ा अंतिम संस्कार जुगाड़ में करवा दूंगा, ठीक है? फोन करूं मैं। हेलो। हेलो। अरे आपको अंतिम संस्कार करवा जो बोल रही हूँ। हाँ, अंतिम संस्कार करवा बेटा तो। अच्छा, तो हमारे भी घर पे कोई बुकिंग है जो आपने देनी है। अच्छा, अब अंतिम संस्कार करवा है? हाँ। पूरा सामान? हाँ, पूरा सामान। ठीक है, तो मैं आ रही हूँ, मैं आता। हाँ, तो आओ, कितनी देर में आ रही हो? बस, 5 मिनट आओ। ठीक है, आओ। बहू, एक बार तो बात करा दे। बेटा। अरे होरो जी री इच्छा है। फोन कर दिया, आ गया है। बेटो तो आवे कोनी, उन्होंने फोन कर दिया, आ रहे इवेंट वाला। बेटा, तने हाथ जोड़ूं, आखिरी इच्छा पूरी कर दे। बेटा। अरे, 510 नंबर मकान होई ऐसा? हाँ सा, होई जाए, होई जाए। अब आप बुकिंग आप कराई? हाँ, मैं कराई। हाँ, हाँ, हाँ। अंतिम संस्कार करना है? हाँ। आए ओड़े कोनी। हाँ। ओ मारे हरोजी कुण आइन बैठो है? राम राम बा। मारो बेटो आयो, कुण आयो? ए, थोरा किराया रा बेटा आया है। बेटा। अरे बा, राम राम। बेटा। बस बा, मैं 10 मिनट रो काम है। बेटा, आंदू आयो रे तू? हाँ बा। हाँ? मैं थारो बेटो नी हूँ। ए, मारो बेटो कोनी? मैं बा एक कंपनी में आयो हूँ। तू कुण है? अरे बासा। हाँ। मैं एक कंपनी में आयो हूँ। कंपनी वाला? हाँ। कणे मेलिया थाने अठे? थारे बेटे ने थारे बहू बुलाया मने अठे। धन्यवाद है। हाँ, फोन देख रही भाई जी? हाँ, फोन मैं करियो। अब देखो, हमारी कंपनी में आया हूँ। अच्छा। तो इसके मैं बता दूँ, पैकेज लेना आया हूँ। अच्छा, तो मतलब कई कई पैकेज लेना आयो? नहीं, यूं तो घरा कर तो 80,000 रुपये दिया करा। अंतिम संस्कार करा रो। अच्छा। अब आप पैकेज, नया पैकेज तो 50,000 ही दे दे। अच्छा। जिनमें 40,000 रोकड़ देना है, 10,000 साथ किस्तों भरना है। ठीक है? 40,000 रोकड़ देना? हाँ, तो इनमें गांव में घणा भेळा देखो, इनमें अर्जी है, पंडित जी, अच्छा। खांदा देवा वाला है, राम नाम सत्य बोला वाला है, और हाथे हालवा वास्ते भीड़ भी तो मैं कराऊं। और इन्होंने खास बात आ है, आपने अठूं, मतलब गंगा जी जावा वास्ते मोरो खर्चो है। अच्छा। हड्डी रो विसर्जन मैं करोला। अच्छा। ठंडा पानी मैं घालो, ठीक है, सब सुविधा ऊपर कंपनी में। अच्छा, तो दो ने ले जाओ थे। दो ने ले जाओ और हाथे भी नई स्कीम हमारी गाड़ी काले। अच्छा। श्राद्ध मैं करो, हाँ। 1 महीना रो खाणो मैं दो, अच्छा। 12 दिन मैं करो और मोड़ाई मारी कंपनी करी। और सब हमारी स्कीम है और विधि विधान रे अनुसार धर्म हिंदू रे हिसाब में थारो काम पूरो करोला, ओ मारी कंपनी री स्कीम है। अच्छा। इतना पूरो पैकेज है थारे अंतिम संस्कार रो। चलो ठीक है, तो मैं 40,000 में मारा दूध होना महीना में ले जाओ थे। हाँ, तो एक बेर है, हाँ, बार नई कंपनी है, तो इनमें कोई सा 50 लाख लोगों रो मैं अंतिम संस्कार करा दिया हूँ। अच्छा। क्योंकि थोने ठा है, हाँ। कि आजकल के टाइम में कोई रिश्तेदारों ने, कोई भाई बहन ने, बेटा ने टाइम नहीं है। हाँ, सही बात। घरे बूढ़ा माँ बाप है, उन्होंने सेवा करावे, उन्होंने अंतिम संस्कार करा वास्ते उनके पास टाइम नहीं है। एक बात कहूँ बेटा। हाँ। मैं थारी बात है, मुड़ी धन्यवाद है तने। हाँ बा। ओ मरिया पछी रो काम है बेटा, तो अंतिम संस्कार सेमोन वालो है। हाँ। मारो फार्म भर परो बेटा, तू भर परो, कम कम सैन री जिंदगी जीविया नी तो कम कम सैन री मौत तो मरो। कौन है? हाँ, हाँ, सुन रहे हो बा मैं। हाँ, बेटा। हाँ बा। ए अंतिम संस्कार रो तो काम है ठेका में लीधो रो। हाँ। पण बेटा, बे जीवता जीवता ही मरो रिया, वनो कोई भाई, वो काम कोई ठेका में लई? अरे बा, वे देखो, अबे सही बात आए, नहीं तो ये बेटा रे पाड़े टाइम, हाँ। ना है बेटी रे पाड़े टाइम, हाँ। ना है भाई बहन रे पाड़े टाइम, हाँ। और ना है रिश्तेदारों रे पाड़े टाइम। हाँ। बेटा, मैं पल पल मरो, घूटे घूटे, आ कोई कंपनी खोली है के मोरे कोई हाथ सारो वे सके, मोरे पाड़े बैठ कोई बात कर सके। अरे माजा, रोवा रो काम नी है, आजकल टाइम नी है, सब लोग ठेका माथे दे माँ बाप ने, बाळो ने लकड़ियों लेगो और गंगा जी जाओ। बेटा, हुण। हाँ। और एक काम फेर कर बेटा। हाँ। कोई किराए माथे बेटो ने वो मळता वे नी, हाँ। तो वणो नी अठे लाव रा बेटा, देखो कमो कम। देखो मारी सेवा कर सके, मारे मन री बात जोड़ सके। मोरो देखो मैं बचपन में प्यार दीदो नी, लाड प्यार टाबरों ने। हाँ बा। बेड़ो लाड प्यार मने हमें जरूरत है। मैं वो लाड प्यार दे के बेड़ा मने बेटो ने वो कोई किराया माथे वे तो दे रहा अपना बेटा। बा साहब, बाप री सेवा करा, जितरो बेटो कर सके, उतरो किराएदार नहीं करे। आज तो कलयुग है बा। कौन? तारा बेटे मेलिया है। तो मैं तो मारे 9 महीना गोद में राख ली, 12 महीना बेटा ले। पण बेटा, हाँ, बासा। एक वादो कर मऊ। हाँ। के मारे बेटा ने बे गु मेल दे अठे किराए वाला। बासा, बे तो नहीं मिले। अरे बेटा, जाऊं परो मु तो। कौन? हाँ बा। तारे कने फोन कर बेटा, मारे बेटा रो मुंडो देखणो है। बा, मैं बा नंबर दे, मैं लगाऊं फोन। हाँ। और बेटा ने बुलाओ। हाँ। हुणो भाई साहब, मारी बात। हाँ। इन्होंने नाटक वेगा घणा। हाँ। तो इन्होंने ले जाओ दे। भाई ले जाओ, उनको बात करो। थाने बेटा ने बुलावणो पड़ी। वे तो नहीं आवे, उन्होंने टाइम नहीं है, वे नहीं आवे। और अच्छा। पया चाहिए तो ऊपर दो, पर इन्होंने ले जाओ दे। अरे एड़ो भी बेटो कोई काम नहीं, वो माँ बाप के अंतिम संस्कार में नहीं आ सके, वो टाइम वो कोई कटे काम आई। हाँ। सही कह रिया है। फोन कर लो। बेटा। कदी हाऊ बणेला, के एड़ी एड़ी रेला। तारे भी तो बेटा हुआ है, तारे भी बेटियों हुई है, तने ही केवेला। तने भी बूढ़ो होणो है। हाँ। हाँ। तारी कंपनी रो काम घणो बढ़िया है। हाँ। धर्म रो काम है। हाँ। थोड़ो मने ऊभो करे। थोड़ो ऊभो कर मने। मने कोई कहणो है। वा रे कलयुग री औलाद, कलयुग री औलाद। तने घणो दोरो पढ़ायो, तने घणो दोरो थारी माँ ने मीना मोटो कीधो पेट में, तने पढ़ायो, खुद भूखा रिया, तने अटी अटी लाइन कमाई ने खड़ाई तने पढ़ायो, पण थारा माँ बाप मरवा री टेम आई, अंतिम टेम जाते अंतिम संस्कार सेमोन वालों ने मेलिया है, पण थू नी आयो। वा रे कलयुगी बेटा, पण एक बात कहूँ बेटा, थारो ही टेम आवेला बेटा। मोने तो ते 50,000 रे में अंतिम संस्कार सेमोन वालों ने मेल दिया रा। थारी टेम में तने 5 रुपया हाथे नी आवेला कलयुगी बेटा। हाँ, हाँ, कोई कोनी बेटा, मोर में वी के जाड़ी थोर में वेला। माँ बापू री सेवा नी कीधी तो बेटा थे कटी सक्सेस नी वोला। जा, मारी आए है दृष्टि तने। आज मारी आए है तने, कटी सक्सेस नी वेला, तने यारी औलाद मळेला, तो तू रोतो फरेला अठीने वठीने, अने अंतिम संस्कार वाळो नी मळेला। जा दृष्टि, जा।